Presented by Unique Films. होई गइल खत्म सारा प्यार के जुनून हो। होई गइल खत्म सारा प्यार के जुनून हो। अनार के रस जैसे नस से निकले खून हो। अनार के रस जैसे नस से निकले खून हो। तोरी के कसम गइलू ससुरा सनम। एही खातिर खत्म जिंदगी करतानी हम हो। तोरी के कसम गइलू ससुरा सनम। एही खातिर खत्म जिंदगी करतानी हम। तू तो खुश बारू जाके ससुराल में पूछबो न कइलू एक बेरा बानी गवना हाल में गवना हाल तू तो खुश बारू जानी जाके ससुराल में पूछबो न कइलू एक बेरा बानी गवना हाल में। मरल बानी हथवा पबले दियाना धुन हो। मरल बानी हथवा पबले दियाना धुन हो। अनार के रस जैसे नस से निकले खून हो। अनार के रस जैसे नस से निकले खून हो। Presented by Unique Films. हमसे मुलाकात रे रानी ते तो हमसे मुलाकात कोई के आज चल गइले दोसरा के हाथ धोई के। रे रानी ते तो हमसे मुलाकात कोई के आज चल गइले दोसरा के हाथ धोई के। जोरे हो जाई तोहरा लगल नहीं लाज हो। फूट फूट के रुआ डार गोलू गौतम राज हो। हे बाबा गौतम राज हो। जोरे हो जाई तोहरा लगल नहीं लाज हो। फूट फूट के रुआ डार गोलू करम रे दरदी ओम प्रकाश के गइबू गुण हो। करम रे दरदी ओम प्रकाश के गइबू गुण हो। अनार के रस जैसे नस से निकले खून हो। अनार के रस जैसे नस से निकले खून हो।
recording by Bedardhi Recording Studio, Sivhar.